बोलो गुरुदेव भगवान की जय। प्यारे कृष्ण कन्हैया लाल की जय। गोपाल सहस्त्र नाम का पाठ। गोपाल सहस्रनाम का पाठ करने से साधक को असाध्य रोग से भी मुक्ति मिल जाती है। मनुष्य सभी प्रकार के कर्जों से मुक्त हो जाता है। सभी प्रकार की चिंता, अवसाद और परेशानियों का नाश हो जाता है। धन समृद्धि की प्राप्ति होती है। साधक को कभी धन की समस्या नहीं होती। बंदी को बंधन कारागार से मुक्ति मिलती है। श्री गोपाल सहस्रनाम स्तोत्रम। अथ ध्यानम्। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षः स्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुं करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं श्रीवत् शाङ्कम् उदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलासिततनुं गोगोपसङ्घाव्रतं गोविन्दं कलवेणुवादनपरं दिव्याङ्गभूषं भजे इति ध्यानम्। ॐ क्लीं देवः कामदेवः कामबीजशिरोमणिः श्रीगोपालको महीपालः सर्वप्रदान्तपरगः धरणीपालको धन्यः पुण्डरीकः सनातनः गोपतिर्भूपतिः शास्ता प्रहर्ता विश्वतोमुखः आदिकर्ता महाकर्ता महाकालः प्रतापवान् जगज्जीवो जगद्धाता जगद्भर्ता जगत्पशुः मत्स्यो भीमः कुहू भर्ता हर्ता वाराहमूर्तिमान् नारायणो हृषीकेशो गोविन्दो गरुडध्वजः गोकुलेन्द्रो महाचन्द्रः सर्वरिप्रियकारकः कमलामुखलोलाक्षः पुण्डरीकस्वभावः दुर्वासाः कपिलो भौमः सिन्धुसागरसङ्गमः गोविन्दो गोपतिर्गोत्रः कालिन्दी प्रेमपूरकः गोपस्वामी गोकुलेन्द्रो गोवर्धनवरप्रदः नन्दादिगोकुलत्राता दाता दारिद्र्यभञ्जनः सर्वमङ्गलदाता च सर्वकामप्रदायकः आदिकर्ता महीभर्ता सर्वसागरसिन्धुजः गजगामी गजोद्धारी कामी कामकलानिधिः कलङ्करहितश्चन्द्रो बिम्बास्यो बिम्बसत्तमः मालाकारः कृपाकारः कोकिलास्वरभूषणः रामो नीलाम्बरो देवो हलिदुर्दमर्दनः सहस्राक्षपुरीभेत्ता महामारी विनाशनः शिवः शिवोत्तमो भेत्ता बलरातिप्रपूजकः कुमारी वरदायी च वरेण्यो मीनकेतनः नरो नारायणो धीरो राधापतिरुदारधे श्रीपतिः श्रीनिधिः श्रीमान् मापतिः प्रतिराजः वृन्दापतिः कुलग्रामी धामी ब्रह्म सनातनः रेवतीरमणो रामाश्चञ्चलश्चारुलोचनः
रामायणशरीरोऽयं रामे रामः श्रियः पतिः सर्वरः सर्वरी सर्वः सर्वत्र शुभदायकः राधा राधायितो राधी राधा चित्तप्रमोदकः राधा रतिसुखोपेतो राधा मोहन तत्परः राधा वशीकरो राधा हृदयाम्भोज षट्पदः राधालिंगन सम्मोहो राधा नर्तन कौतुकः राधा संजात संप्रीति राधा काम फलप्रदः वृंदापतिः कोशनिधिर्लोकशोक विनाशकः चंद्रकोदंडभंजनः रामो दाशरथी रामो भृगुवंशसमुद्भवः आत्मा रामो चित्तक्रोधो मोहो मोहान्धभंजनः वृषभानुर्भवो भावः काश्यपिः करुणानिधिः कोलाहलो हलिहाली हेलिहलधर प्रियः राधा मुखाब्ज मार्तंडो भास्करो विरजो विधुः विधिर्विधाता वरुणो वारुणी प्रियः रोहिणी हृदयानंदी वसुदेवात्मजो बलिः नीलांबरो रोहिणेयो जरासंधवधो मलः नागो नवांभो विरुदो वीरहावरदो बली गोपथो विजयी विद्वान् सिपिविष्टः सनातनः परशुराम बचो ग्राही बरग्राही श्रगालः दमघोषोपदेष्टा च रथग्राही सुदर्शनः वीरपत्नी यशस्राता जराव्याधिविघातकः द्वारकावास तत्त्वज्ञो हुताशनवरप्रदः यमुना वेगसंहारी नीलांबरधरः प्रभुः विभुः सरासनो धन्वी गणेशो गणनायकः लक्ष्मणो लक्षणो लक्ष्यो रक्षो वंशविनशनः वामनो वामनीभूतो बलिजिद्विक्रमत्रयः वामनो वामनीभूतो बलिजित विक्रमत्रयः यशोदानन्दनः कर्ता यमलार्जुनमुक्तिदः उलूखली महामानी दामबद्धाह्वये शमी भक्तानुकारी भगवान् केशवोचलधारकः केशिहा मधुहा मोही वृषासुरविघातकः अघासुरविनाशी च पूतनामोक्षदायकः कुब्जा विनोदी भगवान् कंसमृत्युर्महामखी अश्वमेधो वाजपेयो गोमेधो नरमेधवान् कंदर्पकोटिलावण्यश्चन्द्रकोटिसुशीतलः रविकोटिप्रतीकाशो वायुकोटिमहाबलः ब्रह्मा ब्रह्माण्डकर्ता च कमलावाञ्छितप्रदः कमली कमलाक्षश्च कमलामुखलोलुपः कमलाव्रतधारी च कमलाभः पुरन्दरः कमली कमलाक्षश्च कमलामुखलोलुपः कमलाव्रतधारी च कमलाभः पुरन्दरः सौभाग्याधिकचित्तोऽयं महामायी महोत्कटः सौभाग्याधिकचित्तोऽयं
भक्तोऽयं महामायी महोत्कटः तारकारिः सुरत्राता मारीचक्षोभकारकः विश्वामित्रप्रियो दान्तो रामो राजीवलोचनः लङ्काधिपकुलध्वंसी विभीषणवरप्रदः सीतानन्दकरो रामो वीरो वारिधिबन्धनः खरदूषणसंहारी साकेतपुरवासनः चन्द्रावलीपतिः कुलः केसी कंसवधोमरः माधवी मधुहा माध्वी माध्वी को माधवो मधुः मुञ्जाटवी गाहमानो धेनुकारिर्धरात्मजः बंसीबटविहारी च गोवर्धननौनाश्रयः तथा तालवनोद्देशी भाण्डीरवनशङ्खः तृणावर्तकथाकारी वृषभनुसुतापतिः राधा प्राणसमो राधा वदनाब्जमधुव्रतः गोपीरञ्जनदैवज्ञो लीलाकमलपूजितः क्रीडाकमलसन्दोहो गोपिका प्रीतिरञ्जनः रञ्जको रञ्जनो रङ्गो रङ्गी रङ्गमहीरुह कामः कामारिभक्तोऽयं पुराणपुरुषः कविः नारदो देवलो भीमो बालो बालमुखाम्बुजः अम्बुजो ब्रह्मसाक्षी च योगी दत्तवरो मुनिः ऋषभः पर्वतो ग्रामो नदी पवनवल्लभः पद्मनाभः सुरज्येष्ठो ब्रह्मा रुद्रो हि भूषितः गणानां त्राणकर्ता च गणेशो ग्रहिलो ग्रही गणाश्रयो गणाध्यक्षः क्रोडीकृतजगत्त्रयः यादवेन्द्रो द्वारकेन्द्रो मथुरावल्लभो धुरी भ्रमरः कुन्तली कुन्ती सुतरक्षी महामखी यमुना वरदाता च कश्यपस्य वरप्रदः शङ्खचूडबधोद्दामो गोपीरक्षणतत्परः पाञ्चजन्यकरो रामी त्रिरामी वनजो जयः फाल्गुनः फाल्गुनसखो विराधवधकारकः रुक्मिणीप्राणनाथश्च सत्यभामा प्रियङ्करः कल्पवृक्षो महावृक्षो दानवृक्षो महाफलः अंकुशो भूषुरो भामो भामको भ्रामको हरिः सरलः शाश्वतः वीरो यदुवंशी शिवात्मकः प्रद्युम्नबलकर्ता च प्रहर्ता दैत्यः प्रभु महाधनो महावीरो वनमाला विभूषणः तुलसीदाम सौभाढ्यो जलान्धरविनाशनः शूरः सूर्यो मृकण्डश्च भास्करो विश्वपूजितः रविस्तमोहावहनिश्च बाडवो बडवानलः दैत्यदर्पविनाशी च गरुणो गरुणाग्रजः गोपीनाथो महीनाथो वृन्दानाथो वरोधकः प्रपञ्ची पञ्चरूपश्च लतागुल्मश्च गोपतिः गङ्गा च यमुना रूपो गोदावेत्रवती तथा कावेरी नर्मदा तापी गण्डकी सरयूस्तथा राजसस्तामसः सत्वी सर्वांगी सर्वलोचनः सुधामयो अमृतमयो योगिनी वल्लभः शिवः बुद्धो बुद्धिमतां श्रेष्ठो विष्णुर्जिष्णुः सचीपतिः वंशी वंशधरो लोको
विलोको मोहनासनः रौरावो रवो रावो बालो बालबलाहकः शिवो रुद्रो नलो नीलो लाङ्गुलीलाङ्गुलाश्रयः पारदः पावनो हंसो हंसारूढो जगत्पतिः मोहिनी मोहनो मायी महामायो महामखी व्रसो व्रसा कपिः कालः काली दमनकारकः कुब्ज भाग्यप्रदो वीरो रजकक्षयकारकः कोमलो वारुणो राज जलदो जलधारकः हारकः सर्वपापघ्नः परमेष्ठी पितामहः खड्गधारी कृपाकारी राधारमणसुन्दरः द्वादशारण्यसम्भोगी शेषनागफणालयः कामश्यामः सुखः श्रीदः श्रीपतिः श्रीनिधिः कृतिः हरिर्हरो नरो नारो नरोत्तम ईशुप्रियः गोपालो चित्तहर्ता च कर्ता संसारतारकः आदिदेवो महादेवो गौरी गुरुरनाश्रयः साधुर्मधुर्विधुर्धाता भ्राता अक्रूरपरायणः रोलम्बी च हयग्रीवो वानरारिर्वनाश्रयः वनं वनी वनाध्यक्षो महाबन्धो महामुनिः स्यमन्तकमणिप्राज्ञो विज्ञो विघ्नविघातकः गोवर्धनो वर्धनीयो वर्धनी वर्धनप्रियः वर्धन्यो वर्धनो वर्धी वार्धन्यः सुमुखप्रियः वर्धितो वृद्धको वृद्धो वृन्दारकजनप्रियः गोपालरमणी भर्ता शाम्भुकुष्ठविनाशनः रुक्मिणीहरणः प्रेमी चन्द्रावलीपतिः श्रीकर्ता विश्वभर्ता च नारायण नरो बली गणो गणपतिश्चैव दत्तात्रेयो महामुनिः व्यासो नारायणो दिव्यो भव्यो भावुकधारकः स्वः श्रेयसं शिवं भद्रं भावुकं भविकं शुभं स्वः श्रेयसं शिवं भद्रं भावुकं भविकं शुभं शुभात्मकः शुभः शास्ता प्रशस्ता मेघनादः ब्रह्मण्यदेवो दीनानाम् उद्धारकरणक्षमः कृष्णः कमलपत्राक्षः कृष्णः कमललोचनः कृष्णः कामी सदा कृष्णः समस्तप्रियकारकः नन्दो नन्दी महानन्दी मादी मादनकः किली मिली हिली गिली गोली गोलो गोलालयी गुली गुग्गुली मारकी शाखी बटः पिप्पलकः कृति म्लेच्छहा कालहर्ता च यशोदा यश एव च अच्युतः केशवो विष्णुर्हरिः सत्यो जनार्दनः हंसो नारायणो लीलो नीलो भक्तिपरायणः जानकी वल्लभो रामो विरामो विघ्ननाशनः सहस्रांशुर्महाभानुर्वीरबाहुर्महोदधिः समुद्रोऽब्धिर्कूपारः पारावारः सरित्पतिः गोकुलानन्दकारी च प्रतिज्ञापरिपालकः सदा रामः कृपारामो महारामो धनुर्धरः पर्वतः पर्वताकारो गयो ज्ञेयो द्विजप्रियः कमलास्वतरो रामो रामायणप्रवर्तकः
द्यौ दिवौ दिवशो दिव्यो भव्यो भाविभयापहः पार्वती भाग्यसहितो भ्राता लक्ष्मी विलासवान् विलासी साहसी सर्वी गर्वी गर्वितलोचनः मुरारिर्लोकधर्मज्ञो जीवनो जीवनान्तकः यमो यमादिर्यमनो यामी यामविधायकः वसुलीपांशुलीपांशु पाण्डुरर्जुन वल्लभः ललिता चन्द्रिका माली मालाम्बुजाश्रयः अम्बुजाक्षो महायज्ञो दक्षश्चिन्तामणिप्रभुः मणिर्दिनमणिश्चैव केदारो बदरीश्रयः बदरीवनसम्प्रीतो व्यासः सत्यवतीसुतः अमरारिनिहन्ता च सुधासिन्धुर्विधुदयः चन्द्रो रविः शिवः शूली चक्री चैव गदाधरः श्रीकर्ता श्रीपतिः श्रीदः श्रीदेवो देवकीसुतः श्रीपतिः पुण्डरीकाक्षः पद्मनाभो जगत्पतिः वासुदेवो प्रमेयात्मा केशवो गरुडध्वजः नारायणः परं धाम देवदेवो महेश्वरः चक्रपाणिः कलापूर्णो वेदवेद्यो दयानिधिः भगवान् सर्वभूतेषु गोपालः सर्वपालकः अनन्तो निर्गुणोऽनन्तो निर्विकल्पो निरञ्जनः निराधारो निराकारो निराभासो निराश्रयः पुरुषः प्रणवातीतो मुकुन्दः परमेश्वरः क्षणावनिः सर्वभौमो वैकुण्ठो भक्तवत्सलः विष्णुर्दामोदरः कृष्णो माधवो मथुरापतिः देवकी गर्भसम्भूत यशोदावत्सलो हरिः शिवः सङ्कर्षणः शम्भुर्भूतनाथो दिवसपतिः अव्ययः सर्वधर्मज्ञो निर्मलो निरुपद्रवः निर्वाणनायको नित्यो निलजीमूतसन्निभः कालाक्षयश्च सर्वज्ञः कमलारूपतत्परः हृषीकेशः पीतवासा वासुदेवप्रियात्मजः नन्दगोपकुमारार्यो नवनीतासनः प्रभुः पुराणपुरुषः श्रेष्ठ शङ्खपाणिः सुविक्रमः अनिरुद्धस्वक्ररथः सारङ्गपाणिश्चतुर्भुजः गदाधरः सुरार्तिघ्नो गोविन्दो नन्दकायुधः वृन्दावनचरः सौरिर्वेणुवाद्यविशारदः तृणावर्तान्तको भीम साहसो बहुविक्रमः शकटासुरसंहारी बकासुरविनाशनः धेनुकासुरसंघातः पूतनारिर्नृकेसरी पितामहो गुरुः साक्षी प्रत्यगात्मा सदाशिवः अप्रमेयः प्रभुः प्राज्ञो प्रतर्क्यस्वप्नवर्धनः धन्यो मान्यो भवो भावो धीरः शान्तो जगद्गुरुः अन्तर्यामीश्वरो दिव्यो दैवज्ञो देवता गुरुः क्षीराब्धिशयनो धाता लक्ष्मीवान् लक्ष्मणाग्रजः धात्रीपतिरमेयात्मा चन्द्रशेखरपूजितः लोकसाक्षी जगच्चक्षुः पुण्यचारित्रकीर्तनः कोटिमन्मथसौन्दर्यो
जगन्मोहन विग्रहः मन्दस्मिततमो गोपो गोपिका परिवेष्टितः फुल्लारविन्दनयनश्चाणूरान्ध्रनिषूदनः इन्दीवरदलश्यामो बर्हिबर्हावतंसकः मुरलीनिनदाह्लादो दिव्यमाल्यो वराश्रयः सुकपोलयुगः शुभ्रुयुगलः सुललाटकः कम्बुग्रीवो विशालाक्षो लक्ष्मीवान् शुभलक्षणः पीनवक्षाश्चतुर्बाहुश्चतुर्मूर्तिस्त्रिविक्रमः कलङ्करहितः शुद्धो दुष्टशत्रुनिबर्हणः किरीटकुण्डलधरः कटकाङ्गदमण्डितः मुद्रिकाभरणोपेतः कटिसूत्रविराजितः मञ्जीररञ्जितपदः सर्वाभरणभूषितः विन्यस्तपादयूलो दिव्यमङ्गलविग्रहः गोपिकानयनानन्दः पूर्णश्चन्द्रनिभाननः समस्तजगदानन्द सुन्दरो लोकनन्दनः यमुनातीरसञ्चारी राधामन्मथवैभवः गोपनारीप्रियोदान्तो गोपीवस्त्रापहारकः शृङ्गारमूर्तिः श्रीधामा तारको मूलकारणं सृष्टिसंरक्षणोपायः क्रूरासुरविभञ्जनः नरकासुरहारी च मुरारिर्वैरिमर्दनः आदितेयप्रियो दैत्य भीकरश्चेन्दुशेखरः जरासन्धकुलध्वंसी कंसारातिः सुविक्रमः पुण्यश्लोकः कीर्तनीयो यादवेन्द्रो जगन्नुतः रुक्मिणीरमणः सत्यभामा जाम्बवती प्रियः मित्रविन्दानाग्निजिते लक्ष्मणा समुपासितः सुधाकरकुले जातो अनन्तप्रबलविक्रमः सर्वसौभाग्यसम्पन्नो द्वारकायामुपस्थितः भद्रसूर्यसुतानाथो लीलामानुषविग्रहः सहस्रषोडशस्त्रीशो भोगमोक्षैकदायकः वेदान्तवेद्यः संवेद्यो वैद्यब्रह्माण्डनायकः गोवर्धनधरो नाथः सर्वजीवदयापरः मूर्तिमान् सर्वभूतात्मा आर्तत्राणपरायणः सर्वज्ञः सर्वसुलभः सर्वशास्त्रविशारदः षड्गुणैश्वर्यसम्पन्नः पूर्णकामो धुरन्धरः महानुभावः कैवल्यदायको लोकनायकः आदिमध्यान्तरहितः शुद्धसात्विकविग्रहः आसमान समस्तात्मा शरणागतवत्सलः उत्पत्तिस्थितिसंहार कारणं सर्वकारणं गम्भीरः सर्वभावज्ञः सच्चिदानन्दविग्रहः विश्वक्सेनः सत्यसन्धः सत्यवान् सत्यविक्रमः सत्यव्रतः सत्यसंज्ञे सर्वधर्मपरायणः आपन्नार्तिप्रशमनो द्रौपदीमानरक्षकः कन्दर्पजनकः प्राज्ञो जगन्नाटकवैभवः भक्तिवश्यो गुणातीतः सर्वैश्वर्यप्रदायकः दमघोषसुतद्वेषी बाणबाहुविखण्डनः
भीष्म भक्तिप्रदो दिव्यः कौरवान्वयनाशनः कौन्तेय प्रियबन्धुश्च पार्थस्यन्दनसारथिः नारसिंहो महावीरस्तम्भजातो महाबलः नारसिंहो महावीर स्तम्भजातो महाबलः प्रह्लादवरदः सत्यो देवपूज्यो भयङ्करः उपेन्द्रः इन्द्रावरजो वामनो बलिबन्धनः गजेन्द्रवरदः स्वामी सर्वदेव नमस्कृतः शेषपर्यङ्कशयनो वैनतेयरथो जयी अव्याहतबलैश्वर्ये सम्पन्नः पूर्णमानसः योगेश्वरेश्वरः साक्षी क्षेत्रज्ञो ज्ञानदायकः योगिहृत्पङ्कजावासो योगमाया समन्वितः नादबिन्दुकलातीतः चतुर्वर्गफलप्रदः सुषुम्नामार्गसञ्चारी सन्देहस्यान्तरस्थितः देहेन्द्रियमनः प्राण साक्षी चेतः प्रसादकः सूक्ष्मः सर्वगतो देही ज्ञानदर्पणगोचरः तत्त्वत्र यात्मको व्यक्तः कुण्डली समुपाश्रितः ब्रह्मण्यः सर्वधर्मज्ञः शान्तो दान्तो गतक्लमः श्रीनिवासः सदानन्दी विश्वमूर्तिर्महाप्रभुः सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपातः समस्तभुवनाधारः समस्तप्राणरक्षकः समस्तसर्वभावज्ञो गोपिकाप्राणरक्षकः नित्योत्सवो नित्यसौख्यो नित्यश्रीर्नित्यमङ्गलः व्यूहार्चितो जगन्नाथः श्रीवैकुण्ठपुराधिपः पूर्णानन्दघनीभूतो गोपवेशधरो हरिः कलापकुसुमश्यामः कोमलः शान्तविग्रहः गोपाङ्गनाव्रतोऽनन्तो वृन्दावनसमाश्रयः वेणुवादरतः श्रेष्ठो देवानां हितकारकः बालक्रीडासमासक्तो नवनीतस्यं तस्करः गोपालकामिनीजारः चोरजारशिखामणिः परं ज्योतिः पराकाशः परावासः परिस्फुटः अष्टादशाक्षरो मन्त्रो व्यापको लोकपावनः सप्तकोटिमहामन्त्र शेखरो देवशेखरः विज्ञानज्ञानसन्धानः तेजोराशिर्जगत्पतिः भक्तलोकप्रसन्नात्मा भक्तमन्दारविग्रहः भक्तदारिद्र्यदमनो भक्तानां प्रीतिदायकः भक्ताधीनमनाः पूज्यो भक्तलोकशिवङ्करः भक्ताभीष्टप्रदः सर्व भक्ताघौघनिकृन्तनः अपार करुणासिन्धुर्भगवान् भक्ततत्परः इति श्रीराधिकानाथ सहस्रं नाम कीर्तितं स्मरणात् पापराशीनां खण्डनं मृत्युनाशनं वैष्णवानां प्रियंकरं महारोगनिवारणं ब्रह्महत्याशुरापानं परस्त्रीगमनं तथा परद्रव्यापहरणं परद्वेषसमन्वितं मानसं वाचिकं कायं यत् पापं पापसम्भवं सहस्रनाम पठनात् सर्वनश्यति तत्क्षणात् महादारिद्र्ययुक्त
युक्तो यो वैष्णवो विष्णुभक्तिमान् कार्तिक्या सम्पठेद्रात्रौ शतमष्टोत्तरक्रमात् पीताम्बरधरो धीमा सुगन्धिपुष्पचन्दनी चन्दनैः पुस्तकं पूजयित्वा तु नैवेद्यादिभिरेव च राधाध्यानादिकतो धीरो वनमाला विभूषितः शतम् अष्टोत्तरं देवी पठेन्नाम सहस्रकम् चैत्रशुक्ले च कृष्णे च कुः संक्रान्तिवासरे पठितव्यं प्रयत्नेन त्रैलोक्यं मोहेक्षणात् पठितव्यं प्रयत्नेन त्रैलोक्यं मोहेक्षणात् तुलसीमालया युक्तो वैष्णवो भक्तितपरः रविवारे च शुक्रे च द्वादश्यां श्राद्धवासरे ब्राह्मणं पूजयित्वा च भोजयित्वा विधानतः पठेन्नाम सहस्रं च ततः सिद्धिः प्रजायते महानिशायां सततं वैष्णवो यः पठेत् सदा देशान्तर्गता लक्ष्मीः समायातिं न संशयः त्रैलोक्ये च महादेवी सुन्दर्यः काममोहिता मुग्धाः स्वयं समायान्ति वैष्णवं च भजन्ति ताः रोगी रोगात् प्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् गुर्विणी जनयेत् पुत्रं कन्या विन्दति सत्पतिं राजानो वश्यतां यान्ति किं पुनः क्षुद्रमानवाः सहस्रनाम श्रवणात् पठनात् पूजनात् प्रिये धारणात् सर्वमाप्नोति वैष्णवो नात्र संशयः बंसीतटे चान्यबटे तथा पिप्पलकेऽथवा कदम्बपादपतले गोपालमूर्तिसन्निधौ यः पठेद् वैष्णवो नित्यं स याति हरिमन्दिरं कृष्णेनोक्तं राधिकायै मया प्रोक्तं पुरा शिवे नारदाय मया प्रोक्तं नारदेन प्रकाशितं मया त्वयि वरारोहे प्रोक्तमेतत् सुदुर्लभं गोपनीयं प्रयत्नेन न प्रकाश्यं कथञ्चन शठाय पापिने चैव लम्पटाय विशेषतः न दातव्यं कदाचन देयं शिष्याय शान्ताय विष्णुभक्तिरताय च गोदान ब्रह्मयज्ञा देवाजपेयस्य च गोदान ब्रह्मयज्ञा देवार्जपेयस्य च अश्वमेधसहस्रस्य फलं पाठे भवेद् ध्रुवं मोहनं स्तम्भनं चैव मारणोच्चाटनादिकं यद्यद्वाञ्छति चित्तेन तत्तत् प्राप्नोति वैष्णवः एकादश्यां नरः स्नात्वा सुगन्धिद्रव्यतैलकैः आहारं ब्राह्मणे दत्त्वा दक्षिणां स्वर्णभूषणं तत् आरम्भकर्तासौ सर्वप्राप्नोति मानवः शताव्रतं सहस्रं च यः पठेद् वैष्णवो जनः श्रीवृन्दावनचन्द्रस्य
प्रसादात् सर्वम् आप्नुयात्। यद्गृहे पुस्तकं देवी पूजितं चैव तिष्ठति। न मारी न च दुर्भिक्षं नोपसर्गभयं क्वचित्। सर्पादिभूतयक्षाद्या नश्यन्ति नात्र संशयः। श्रीगोपालो महादेवी वसेत्तस्य गृहे सदा। गृहे यत्र सहस्रं च नाम्नां तिष्ठति पूजितम्। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। गोपाल सहस्र नाम का महत्व अद्भुत एवं अद्वितीय है। इसमें भगवान श्री कृष्ण के 1000 नामों से श्री कृष्ण की स्तुति की गई है। इसका विधि पूर्वक पाठ करने से मानव को आश्चर्यजनक लाभ प्राप्त होते हैं। गोपाल सहस्र नाम स्तोत्र एकमात्र ऐसा पाठ है जिसे करने से मनुष्य भयंकर से भयंकर रोग से, हर प्रकार के कर्ज से और हर प्रकार की चिंता से मुक्त होकर जीवन के सुखों का आनंद ले पाता है। गोपाल सहस्रनाम स्तोत्र का पाठ करने की सरल विधि: प्रातःकाल स्नान आदि से नित्य क्रियाओं से निवृत्त होकर अपने घर के पूजा स्थान पर भगवान श्री कृष्ण की गोपाल स्वरूप की तस्वीर या मूर्ति लगाएं। फिर प्रतिदिन सुबह स्नान आदि करके शुद्ध वस्त्र पहनकर दीपक जलाएं। तस्वीर पर जल के छींटे लगाकर तिलक करें और भोग लगाएं। उसके बाद गोपाल सहस्रनाम स्तोत्र का भक्ति युक्त चित्त से पाठ करें। इससे आपको शीघ्र लाभ होगा। गोपाल सहस्रनाम का पाठ करने के फायदे: साधक को असाध्य रोग से मुक्ति मिल जाती है। साधक को सभी प्रकार के कर्जों से मुक्ति मिल जाती है। साधक को सभी चिंता, अवसाद और परेशानियां खत्म हो जाती हैं। साधक को धन समृद्धि की प्राप्ति होती है। साधक को कारागार से मुक्ति मिल जाती है। जो भक्त प्रतिदिन श्री गोपाल कवच का पाठ करता है वह शत्रुओं द्वारा बनाई गई सभी बाधाओं पर जीत हासिल करता है, सभी प्रकार के संकटों से मुक्त हो जाता है, सभी प्रकार के कर्जों से मुक्ति पाता है। साधक पहले श्री गोपाल कवच का पाठ करें, फिर श्री गोपाल कृष्ण की पूजा करें और आशीर्वाद प्राप्त करें। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। त्वदीयं वस्तु गोविंदम तुभ्यमेव समर्पितम्।